जय देवरिया नमन बा माई भारती के नमन बा देवरिया अपनी जिला के नमन माई भारती के नमन। हाँ, हम आज के बतकही शुरू करी अपनी देवरिया के बारे में। वो पहले रउआ सबके फगुआ के होली के खांची भर भर के शुभकामना बा। निमने होली खेली, प्रेम से खेली। अब खैर अब आई हम आज बाबा गोपालपुरिया न समाचार लेके अब निखन आइल। आज हम बात करब देवरिया की शौर्य गाथा के। शायद दौरा मालूम ना होई, देवरिया में ऐसा ऐसा वीर सपूत, ऐसा ऐसा वैज्ञानिक, ऐसा ऐसा समाजसेवी, ऐसा ऐसा नेता, भाषाविद, शिक्षाविद पैदा भइल बाने, देवरिया की माटी में खेलल बाने, बहल बाने। आ देवरिया के नाम देश में विदेश में रोशन कैले बाने। उनके बारे में हम आज बात करब। आज जो हम जेकरी बारे में बात करब ना, शायद बहुत कम वहाँ के बारे में जानत होखब। अगर कब्बे जानत होखब, हो सकेला कि कहीं कुछ पढ़ले होखी या चाहे वहाँ की गांव की आसपास के होखी। आज हम बात करब 1942 की अगस्त क्रांति में देवरिया के जे नायक रहे बाबू चंदर सिंह बघेल के बात करब हम, जहाँ के लोग प्रेम से सुराजी बापू कहे। तो बाबा गोपालपुरिया अभी एगो नया का कहीं देवरिया के शौर्य गाथा करके एगो नया पहल शुरू कैले बाने, जौने में रउरा अपन देवरिया जौन समाचार वाला चैनल बा में हफ्ता में एक दिन हम देवरिया की एगो विशिष्ट कोनो महत्वपूर्ण व्यक्ति के, महापुरुष के हम बात करब आ ओकरी बारे में चर्चा कल जाई, बतकही कल जाई, आ बतावल जाई कि कौने का देवरिया के नाम वहाँ का देवरिया से बाहर निकाल के देश विदेश में फैलौले बानी। तो हफ्ता में एक दिन चर्चा हुई, दुइयो दिन हो सकेला। लेकिन आज हम बात करते नहीं 1942 की अगस्त क्रांति में देवरिया के जे नायक रहे श्री चंदर सिंह बघेल बाबू, जिनके प्रेम से लोग सुराजी बापू कहे, सुराजी बाबू। तो सुराजी बापू लोग जानते बानी कि भोजपुरिया टोन में बा, जैसे स्वराज से सुराज बनल बा, सुराज से हो गई बा सुराजी बाबू। तो कहीं ना कहीं बाबू साहब जो रहनी यहाँ का स्वराज के लेके, सुराज के लेके कृत संकल्पित रहनी, अपन सब कुछ न्यौछावर कर दिल रहनी माई भारती के स्वतंत्रता करावे खातिर। रतसिया कोठी के नाम सुनले बानी। रतसिया जो कोठी बा वो 24 एकड़ के वहाँ वो बा, फार्म हाउस भी बा, अंग्रेज बनौले रहने कुल 24 एकड़ में, वही में वो रतसिया कोठी बा। रतसिया कोठी में बहुत आगजनी भइल रहे 1900 लगभग 42 में। 1930 में भइल ही कि नेहरू जी आज रहने देवरिया में, जनता में, लोग में देश की प्रति प्रेम के भावना जागृत करते रहने, चाहत रहने कि देश के आज़ादी में सब लोग बढ़ चढ़ के हिस्सा ले। ओकरी बाद बुझी कि ओकरी पहले हूँ गांधियो जी और जैसे बड़े बड़े नेता कई बेर चंपारण वंपारण आयल लोग, गई लोग, एहू से देवरिया से होके ही जाओ लोग ना, तो बहुत ओकर प्रभाव पड़ल देवरिया की लोग पर। और देवरिया के लोग भी महाराज देवताओं के एरिया है, लेकिन यहाँ भी बहुत सारा संत मनीषी, समाजसेवी, नेता, नेतृत्वकर्ता, अधिकारी, वैज्ञानिक और साथे साथे बहुत सारा सुराजी यानी स्वतंत्रता संग्राम सेनानी अवतरित भइल वालों। तो आज हम बात करते नहीं चंद्र सिंह बघेल साहब के। हाँ, तो हम कहाँ रहनी है? रतसिया कोठी। तो रतसिया कोठी जो 24 एकड़ वहाँ अंग्रेजन के फार्म हाउस रहे, उनमें सुराजी बाबू की नेतृत्व में, मतलब कि चंद्र सिंह बघेल साहब के नेतृत्व में वहाँ अज्ञानी भइल, लूटपाट भइल। ऐसे का भइल कि अंग्रेज सुराजी बापू के एकदम टारगेट कर लाना कुल, सुराजी बापू के उनके पर इनामों रख जाना कुल। यही के चलते सुराजी बापू के जौन गांव बा, सुराजी बाबू के गांव बा जौन हिरौली बघेल, बनकटा जौन विकासखंड बा ना, वही में हिरौली बघेल एगो नामी अच्छा गांव है। वही में यहाँ के वहाँ के रहे वाला रहनी। तो यहाँ के घर वो 2 बेर अंग्रेज फूक जाना कुल। और यहाँ तक कि आसपास में ढिढोरा पीट दिल रहने कुल कि जय सुराजी बाबू भाई यहाँ की परिवार के, यहाँ की संबंधियन के मदद करी, वहू के जेल हो जाई और वो के कहाँ से कहाँ सजा दिहल जाई। ये डर की मारे सुराजी बाबू के केहू मदद ना करे। और सुराजी बाबू के परिवार जौन रहे वहाँ के मलिकाइन जी रहनी, वहाँ के नैहर रहे सिवान में। तो अपनी दोनों लड़किन को ले के वहाँ का वहाँ चल गए। बहुत शासक में महाराज जीवन बीतल ये सबके। और एने सुनी, जब रतसिया कोठी जरावल जात रहे वो बेरा ओकर जौन संरक्षक रहे, माने देखभाल करे वाला अंग्रेज बरकले, ओकर 2 गो लड़की वही
रतसिया कोठी में रहनी कुल। अब का भइल कि अब लोग जब हुजूम उमड़ल तब तो जरा दी भाई, तो जर जाई सबके जे भी रही वो जरे के बा ओकरा। लेकिन सुराजी बाबू जी, हाँ सुराजी बाबू का कहनी मैंने चंद्र सिंह बघेल साहब का कहनी कि यहाँ का लोग के दांत फटकारत अंदर जाके वो दोनों लेकिन कुल के बचा लेहनी। जबकि जनता में यहाँ के बहुत आदर रहे, सम्मान रहे, सब लोग यहाँ के बात सुने आ यहाँ के नेतृत्व में वो कांड भइल रहे, लेकिन फिर भी यहाँ का वो दोनों लेकिन उनके बचा लेहनी। अब देखी ओकर बाद का भइल, अंग्रेज तो टारगेट कर ले रहना कुल यहाँ के। यहाँ पे इनाम घोषित भइल। यहाँ का भइल कि लुका के आ साधु की भेष में सलेमपुर होके आ बाद में इहो कल जाला कि कुछ महिला के कपड़ा उपड़ा पहन के नदी पार करके यहाँ का खलीलाबाद पहुँचल रहनी। आ खलीलाबाद में एगो गाँव बा चनहर गाँव खलीलाबाद में, वहाँ यहाँ के रिश्तेदारी रहे, तो रिश्तेदार के यहाँ जाके छुपी गई रहनी। अब देखी इनने का भइल कि चनहरे गाँव में अगल बगल के एगो जमींदार रहे, वो हाथी बेचलस आ नया ओकरा हाथी किने के रहे, ओके लगे पैसा के कमी रहे तनी। तो केहू के जानते बानी कि मूर्खन के मूर्ख ही मिले ने। तो का होला कि कोनो आदमी ओके आके कहल कि भाई महाराज फला गांव में सुराजी बापू छिपल बने फला रिश्तेदार की यहाँ, तो कहीं नहीं गिरी अंग्रेज के बता देते, कहीं अंग्रेज का मोटा रकम भी दी है कुल, तो रुआ एक का दू हाथी किन ले। अब देखी वो जमींदार साहब के दिमाग खराब भइल, कहल जाला कि विनाश काले विपरीत बुद्धि। अब वहाँ का ई ना लागल कि जो हम काम करते नहीं तो मतलब कि देश हित में नहीं के, बहुत बड़ा पाप बा, फिर भी वहाँ का अंग्रेजन के बताओ नहीं। अंग्रेज छापा मार के आ सुराजी बाबू के पकड़ लेने कुल। अब का भाई कोर्ट में मुकदमा चल सुराजी बाबू पर। सब लोग के लागे ना कि सुराजी बाबू के अब सीधे का हुई मृत्युदंड के सजा हुई। लेकिन वही बेरा का भइल कि जवन रतसिया कोठी में जरले से यहाँ का वो दू लैकिनी उनके बचौले रहनी बरकले अंग्रेज की लैकिनी कुल के, वो अंग्रेज के लैकिनी गवाही देवे आगे निकुल कोर्ट में आ कहनी कुल की ऐसा महामानव के, ऐसा मानुष के मृत्युदंड के सजा तब कत्ते ही ना होके चाहिए। कहे कि रउदा एगो जान ले यहाँ का, हम दोनों जाने का जान यहाँ का बचौनी, हम का प्राण रक्षा कर ले बनी। यहाँ का वो भीड़ में यहाँ का घूसत हम के जाके हम का बचौनी, तो कोनो छोट चीज नहीं के। खैर कोर्ट और दोनों लेकिन उनकी बात से सहमत भइल, यहाँ का 25 साल के कैद हो गई। अब देखी 25 साल के कैद हो गई और यहाँ का चल गए नहीं, यहाँ कैद में जेली में चल गए नहीं यहाँ। अब देखी वही बेरा ने कहल जाला 1942 में खाली यह वो कांड ना भइल रहे महाराज देवरिया में, अंग्रेजन के खिलाफ कई वो कांड भइल जो में पत्थरदेवा की बनहरा में भी शहादत के मतलब कि एगो शहादत भइल रहे, काफ़ी प्रचलित रहे वो। ओकर साथे साथे रउरा शहीद रामचंद्र के नाम सुनले होकर, पिपला झाम के एगो लड़का जवन कलेक्टरी पर देवरिया में कलेक्टरी पर तिरंगा फहरा दिल रहे, ओके अंग्रेज गोली मार दिल रहना को। जब रउरा देवरिया से कसिया कुशीनगर पदरौना की ओर निकलब तो जौन सड़क की बा न मेन रोड जौन बा ऊपर कंचनपुर एगो चौराहा बा, कंचनपुर चौराहा तरकुलवा बहुत बड़ा बाजार लागला शनिचर आ मंगल के। तो तरकुलवा आ कंचनपुर के बीच में बसंतपुर धूसी बा, लगभग कंचनपुर से 2 किलोमीटर पर बूझ ली। बसंतपुर धूसी एगो इंटर कॉलेज बा, इंटरमीडिएट कॉलेज बा, जौना के 90 है शहीद रामचंद्र इंटरमीडिएट कॉलेज। कहे कि शहीद रामचंद्र जी शायद वहाँ के छात्रों रहनी उहे की नाव पर फिर बाद में वो इंटर कॉलेज के नाम पड़ गई बा। तो ऐसा बहुत कुछ गाथा बा महाराज जो ने सुन के हाई सिनेमा चौड़ा हो जाला। आज के समय में हमजन देवरिया वाला बहुत कुछ चीज़न के उपेक्षित कर दिल बानी के जौन में से ना होके चाहिए महाराज। जौन हमजन के एगो सम्मान मिलल बा, जौन पुरखा पुरनिया की दम पर बल पे हम जाना पर सिनेमा टाइप कर लेनी के कहीं गर्व से कहीं के कि हाँ हमने देवरिया वाला हैं के, तो वोकर मान सम्मान हमजन का बना के रखे के चाहिए। हाँ हम अब आगे बढ़ता नहीं तो का भइल कि जब यहाँ का 1945-46 में जब अंतरिम सरकार के गठन भइल, वो बेरा नेहरू जी के नेतृत्व में का भइल कि सुराजी बापू के कैद से रिहा भइने। जब कैद से रिहा भइने तो बनकटल महाराज जो ट्रेन आयल रहे 6 घंटा लेट हो गई, ऐसे कि जगह जगह हुजूम उमड़ के सुराजी बापू के स्वागत करे। ओकरी बाद जब यहाँ का यही नहीं, ओकरी बाद सरकारों भारत सरकारों का कैलस कि नैनीताल में 40 एकड़ जमीन सुराजी बापू की नावे कर डालस कि यहाँ का बाकी जो जीवन बाबू अच्छी तरह गुजार सकी। लेकिन देखी सुराजी बापू खाली एगो माई भारती के लाले ना रहने महाराज,
स्वतंत्रता सेनानी ना रहने एगो बहुत हृदय, बहुत विशाल हृदय के मनई रहने, बहुत बहन संत रहने। वो अपन 40 एकड़ जो जमीन मिलल उनके नैनीताल में, वो आगे चल के सुराज कहता नहीं भूदान जब आंदोलन चलल, विनोबा भावे भूदान आंदोलन लेके अने तो ये अपन 40 एकड़ जमीन भूदान क धने, वो भूदान आंदोलन के दान क धने। अब देखिए ऐसा महान महान व्यक्ति भैल अपनी देवरिया में, आज हमें जान का भैल बनी के का करता नहीं के ये सबके नज़रअंदाज करता नहीं के, उपेक्षा करता नहीं के। महाराज हमार तो ये कहना हम बा कि ऐसा मनई खातिर कुछ करे के चाहिए। हमने जान के अब हमारी देवरिया जिला के जो नेता लोग बा, जो पूंजीपति बा, कुछ तो करे के चाहिए महाराज। हाँ ये अच्छा बात बा कि आजकल यहाँ के गांव के जो पंचायत भवन बा ऊपर यहाँ के नाम बा, वहाँ के नाम से रखाइल बा पंचायत भवन, और साथे साथे बरईपुर में एगो यहाँ के नाम से स्मारक विद्यालय भी बा। ये बहुत खुशी के बात बा, लेकिन और भी ऐसा काम होके चाहिए महाराज। देखिए शायद ही चंद्र सिंह बघेल साहब जो सुराजी बाबू रहनी, यहाँ के जौन ही वीर गाथा बा, जौन ही ऐतिहासिक बात विचार बा, वो शायद दौरा कम जानत होगा। तो अपनी बच्चों के भी बताई महाराज कि देवरिया कोनो मामला में कम नहीं रहा, हर मामला में देश की विकास में देवरिया कदम से कदम मिलौले बा। चाहे वो शिक्षा के क्षेत्र होके, चाहे विकास के क्षेत्र होके, चाहे स्वतंत्रता के क्षेत्र होके, विज्ञान, मतलब हर क्षेत्र में देवरिया भारत के नाम ऊंचा कैले बा। गर्व से हम जन के गर्व होता ये सब सुन के जान के। अब आगे सुनी तो का भाई जब इस शहीद राम हाँ तो हम बात करते नहीं हैं इनके चंद्र सिंह बघेल साहब के, सुराजी बापू के। तो सुराजी बापू के जौन मतलब कि स्वर्गवास भइल बा, तो ये भइल बा 1974 में हो गए। वो गांव में अभी भी एक तरह से देखी तो कोनो बहुत सारा विकास नहीं के भइल यहाँ की गांव में। कौन गांव है यहाँ के? देवरिया जिला के बनकटा विकास खंड के ये जौन गांव बा अहिरौली बघेल। तो हम सरकार से और देवरिया प्रशासन से अपनी जिला देवरिया के जितना नेता लोग बा, मंत्री लोग बा, अनुरोध करो कि महाराज देवरिया में रउआ काहे नहीं कि ऐसा मनई जे देवरिया के नाम रोशन कैले बा, समाज सेवी बा, नेता बा, का कहल जाला कि स्वतंत्रता संग्राम सेनानी बा, वैज्ञानिक बा, बड़े बड़े अधिकारी लोग जे भइल बा देवरिया के, काहे नहीं कि रउरा जे स्वर्गवासी हो गए बा ओके देवरिया में 1 एकड़ जमीन ले ली महाराज, एक बीघा ले ली, ये सबके प्रतिमा लगवाई ना, तनी ओके पर्यटन के हिसाब से भी बनाई, ताकि देवरिया के अगर लोग जाता, लड़का जाता न कुल स्कूल कॉलेज में जो लड़का पहुँचता न कुल, लोगों को पता चले कि हमें जान के पूर्वज कितना महान रहे, कितना महान महान काम कैले बा। तो हम पूंजीपति भी जे देवरिया के बाद नेताजी लोग देखी जनता के मांग करे चाहिए, कहें कि जनता खुदे ये सबका नज़रअंदाज कर दिलवा महाराज के, मालूम ना होई कि सुराजी बाबू की घर नेहरू जी के जो बहन रही ना, वो आयल रही या कुछ रुपया पैसा दे के गई रही, सहयोग कैले रही, और नेहरू जी सीधे मतलब संपर्क में रहने सुराजी बाबू की। तो ऐसा बहन मनई महाराज जो देश खातिर अपन सर्वोच्च न्यौछावर कर दलस, समाज खातिर अपन 40 एकड़ जमीन दे दहलस, जौने के परिवार एने उन्हें ठोकर खाइल, ओकरा खातिर कुछ तो करे चाहिए महाराज। ओकरा के श्रद्धा श्रद्धांजलि यह बा कि ओकरी नाव पर अच्छा कॉलेज, कुछ अस्पताल खुले चाहिए महाराज। हम कहता नहीं बहन आदमी की नाव पर बा, लेकिन वो कोनो छोट आदमी नहीं के, और देवरिया की जनता के तो कम से कम जाने ही चाहिए सब मनई के बारे में। अब हम ज़्यादा कुछ ना बोलब, रहुआ सब खुदे समझदार बानी सब है। हफ्ता में हम एगो इसने बतकही लेके आए जौने में अपनी जिला देवरिया कि कोनो महान वैज्ञानिक, कोनो महान समाज सेवी, कोनो महान नेता, कोनो महान स्वतंत्रता संग्राम सेनानी, कोनो महान शिक्षाविद के बात हम करब। यही में हम आगे लेके आई देवरिया में के कई गो ऐसा मतलब कि हम वृत्तांत रुआ के सुनले ना होख, और उसके बारे में हम विस्तार से बताई। बाबा राघव दास, खैर वहाँ का तो रहनी पुणे से, और देवरिया में जाके आचार्य नरेंद्र देव जैसन शिक्षाविद के वहाँ का हरौले रहनी चुनाव में। इस सारा घटना आचार्य नरेंद्र देव के बारे में भी, चाहे शहीद रामचंद्र जी के बारे में, चाहे देवरिया के जन आज़ाद बाबू रहने जो सुभाष चंद्र बोस की सेना में रहने उनकी बारे में, चाहे रामजी सहाय के नाव शायद जानत हो कि वहाँ की नाव से कोई इंटरो कॉलेज बा रुद्रपुर क्षेत्र में, वहाँ के बारे में ऐसा बहुत कुछ
चीज़ सुने के, जाने के, समझे के बाद अपनी देवरिया में। तो देवरिया कोनो छोट मोट मत बुझली कि एगो पिछड़ा क्षेत्र है उत्तर प्रदेश के पूर्वी, ऐसा कोनो बात नहीं के। गर्व करे के बहुत कुछ बा अपनी देवरिया में। आ देवरिया देवताओं के एरिया है। आ रउआ सब निम्ने रही, आ होली मस्त मनाई, बुझते बानी, प्रेम से मनाई। बाबा गोपालपुरिया आज अपनी बात के ही विराम देता है। सुनी ना, अगर हमारी वीडियो रउआ के पसंद आवता, देवरिया के गाथा, देवरिया के समाचार, तो अपनी हित नात में अपनी लइकन फैकन के सुनाई। कुछ ऐसा कोनो हम अनर्गल बात तो करत नहीं की, जौनो भी बात तार्किक रूप से अपन बात रखे के, व्यवस्थित रूप से अपन बात रखे के कोशिश करता नहीं। आई गर्व करे वाला बात तो सब में सुनाई, सबके बाँटी ये चीज़। अगर वीडियो पसंद आवता तो लाइक करी, शेयर करी, आ सब्सक्राइब तो कर दी ना महाराज। देवरिया के बात देवरिया के गाथा बात तो सब्सक्राइब करी। आ बाबा गोपालपुरिया बार बार रउआ सबके बीचे में आई हैं, और रोज़ो देवरिया का समाचार तो सुनेबे करिए। इसने कोनो बतकही, कोनो ऐतिहासिक विचार देवरिया की बारे में रउआ सबके सुनई हैं। तो जय जय नमन करत देवरिया के, नमन भारत माई के करत हम अपनी वाणी के विराम देता नहीं। जय जय देवरिया, जय जय देवरिया, जय जय भारत माई।